जोहार। ओलगा लक्कादन। तेंगा एकासे चलरा लक्की रई, निम्है क्लास की तैयारी मना लक्की रई कि मना मना लक्की रई? इन्ना बरना नू जरा सा देरी मंजकी रई। ठीक रई? हेलो। इन्ना बरना नू जरा सा देरी मंजकी। हाँ। लगे एन्ती। ढेर बग्गे अंड़सकादर नीम धपिन केंगा, इन्ना बरना नू देरी मंजा केरा, एन्देरगे कि जरा सा एंगा जोक टेक्निकल प्रॉब्लम मंजा केरकी रई, ठीक रई। अच्छा, लगे एन्ती, जरा हैंग मंजा केरकी चे। होरमा अंड़सकन, एन अंड़सकन, रेखा कुमारी, प्रमिला कुमारी, स्नेहा, आराध्या, सोनल, मनोहर, मनीषा उराँव, अरा प्रेम तिर्की, रमेश तराना भगत। लगे एन्ती होरमारिन, जमा अंड़सका होरमा कुँड़ुख़ बगर होरमारिन, ओलगा लक्कादन, अरा इन्ना ता मेन्ता नना लक्कादन। ठीक रई? तो लगे एन्ती एरनुम कालोत। लगे, हुरमी ती मुन्द निम्हा जे मेन्ता रई, ईद बरआ लक्की रई, इदिगु तेंगा। ग गही फुरचाना अड्डा एन्दरा तली। ग गही फुरचाना अड्डा एन्दरा तली। ठीक रई? ऑप्शन क मेलखा, ऑप्शन ख तौला, ऑप्शन ग कौला, ऑप्शन घ पल्ल। एन्दरा मनो तेंगा। ग गही फुरचाना अड्डा एन्दरा तली। मेलखा, तौला, कौला, पल्ल। ठीक रई? ईद बरआ लक्की उत्तरा मेलखा। ठीक रई? ई बहुत सही उत्तरा रई। लगे कोड़े एन्ती। हुरमी ती मुन्द ने उत्तरा चिचकन रमेश ताना भगत, जट तिर्की, रेखा कुमारी, आराध्या उराँव। लगे कोड़े एन्ती, ईद सही रई, क गही फुरचाना, क खंधा जे रई, अद हुरमी बरई काली। लगे पुना मेन्ता तरा कालोत। अंजला टीप ने टूड़का रअस। अंजला टीप ने टूड़का रअनर। मन्ना चेर चेसन। अंजला टीप ने टूड़का रअदस। ऑप्शन क बिमल टोप्पो, ऑप्शन ख निर्मल मिंज, ऑप्शन ग इग्नेस कुजूर, ऑप्शन घ महावीर उराँव। तेंगा, एन्दरा मनो इदिग उत्तरा? अंजला टीप हुरमी ती मुन्द ने टूड़का रअनर। ताना भगत, इग्नेस कुजूर। ठीक रई। हुरमी ती मुन्द, यानी अंजला टीप तलदस इग्नेस कुजूर। चा चान नू बेड़रा झुम्पा। अच्छा, इदिन तेंगा चा मुन्ता 1950 ईस्वी नू बरचकी रई, 1950 चान नू बरचकी रई, तो इदिन तेंगा, ठीक रई। मुन्ता पुम झुम्पा कमेंट मा चाड़े चाड़े कमेंट नना। मुन्ता पुम झुम्पा ने टूड़का रअनर तेंगा। दव ले कुजूर, रमेश टाना भगत बआ लक्कदस ती। पुना मेन्ता तरा कालोत। अड्डो एका मेद तली। अड्डो एका मेद, ठीक रई? तेंगा एन्दरा मनो कालो। अड्डो एका मेद तली, ऑप्शन क मेद, ऑप्शन ख मेत मेद, ऑप्शन ग आलो मेद, ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। तेंगा एन्ती अड्डो सेकंड प्रकाशन मनो, सेकंड दोनों जे रिप्रिंट मंजा, तो 2000 सटीक सटीक जे हनी शीर्षक जे रई, नामे जे रई, चिआ दरा अदिन रिप्रिंट नन्ताचका रहचस। पोथी रहचा अरा पुना पोथी ख़ोख़ा तरा एरे होले पचा पोथी गही अइय्यन छापा हूँ चिचका रई, ठीक है? तो कि मनोहर तिर्की, आराध्या, रमेश, पलटू तम्बस गे एन्देर नामे रहचा। ठीक रई? मल्ला। ठीक रई? एकासे मना ओंगी नन। पलटू तम्बस गे एन्देर नामे रहचा, बगड़ू मला झगड़ू। टुम्पस। नाम टुम्पस रहचा। ठीक रई, पलटू यानी कत्था खीरी तरी पचगी, पचगी, पचगी परिया ता पलटू सदस आ ठीक रई। तो पलटू तम्बस नामे तम्बस बगड़ू, बगड़ूस गही हनी पचगी रहचस, आस गही तंगदस गही नामे पलटूस रहचा, पलटू। ठीक रई? लेगे कोड़े अन्ती पुना मेन्ता तरा कालोत। अयंग जिया एका चान बीड़रा। अयंग जिया एका चान बीड़रा। ऑप्शन क 1978, ऑप्शन ख 1986, ऑप्शन ग 2013, ऑप्शन घ 2022। निके तेंगोर एन्दरा मंजकी रई? हाँ, 78 नू अरा 1986 नू रई अयंग जिया पी लकड़ा, हनी पियूष लकड़ासी, ठीक रई। 2013 नू बरचकी रई राजी बिमल टोप्पोस गही। 2022 नू बरचकी रई पुना महावीर उराँवस गही, ठीक रई। तो ई करने ती उर्मी ती सही उत्तरा मनो कालो ऑप्शन ले कोड़े अन्ती। सक टीप एका पोथी ती होचका रई। सक टीप एका पोथी ती होचका रई। तेंगा। ऑप्शन क, खीरी झरिया पार्ट 1, खीरी झरिया पार्ट 2, खीरी झुम्पा, कोचे डेगा। एका हनी पोथी ती होचका रई तेंगा अन्ती। जे सक टीप रई एका पोथी ती होचका रई। ऑप्शन क, खीरी झरिया पार्ट 1, ऑप्शन ख, खीरी झरिया पार्ट 2, ऑप्शन ग, खीरी झुम्पा, ऑप्शन घ, कोचे डेगा। ई 7 का B, Kheri झरिया पार्ट 2। बहुत बढ़िया। खीरी झरिया जे रई, एदे टीप जे रई पोथी, एदे टूड़का रई, लूर 2017 नू एन्दरा मंजकी रई। अच्छा। हाँ, लूर मलका देवान नू, लूर मलका देवान नू एका गही पेंछूस तलदस। तेंगा, लूर मलका देवान एका पेंछूस तलदस। एन्ने लेखा मन्ना चाहिए। ऑप्शन क हरि उराँव, ऑप्शन ख अहलाद तिर्की, ऑप्शन ग पीसी बेक, ऑप्शन घ महावीर उराँव। उत्तरा मनो कालो 8 गही B, Ahlad तिर्की। ठीक। कोड़े अन्ती। हाँ, लूर मलका देवान ने हनी गही पेंछूस ने तलदस, ईद अहलाद तिर्कीस तलदस। ठीक, कोड़े अन्ती पुना मेन्ता तरा कालोत। कूटी गही बिड़दो बक तेंगा। कूटी गही बिड़दो बक तेंगा। ऑप्शन क खतरना, ऑप्शन ग गोट्टा, ऑप्शन ग मोखना, ऑप्शन घ मझही। एन्दरा मनो तेंगा। कूटी गही बिड़दो बक तेंगा। ऑप्शन क रमेश राणा भगत बअदस कि सीजीएल नू एका एका खीरी कविता एका एका पोथी ती होचका रई इदी गही वीडियो। एन हुरमी ती मुन्द पच्चा नू जे एन ओन्टा हनी वीडियो कमचकादन सीजीएल गही सिलेबस पत्त नू, ठीक रई। अदी गही लिंक ख़क्खरो कालो, नीम एसे एरके लके सीजीएल ओन्टा पुना न्यू सीजीएल हनी जेएसएससी सीजीएल 2023 करके रई, अइय्या नू आ हनी वीडियो नू तेंगका रअदन कि सीजीएल गही सिलेबस एकासे एकासे रई, अरा अदी गही पोथी एकसन एकसन रई, अरा एकाद एकाद रई। अद हुरमी अइय्या नू तेंगकादन कि ई टीप जे रई एका पोथी ती बरो, आ पोथी नू अइय्या नू तेंगका रअदन, लिस्ट हूँ कमचका रई। अरा अइय्या नू नीम डिस्क्रिप्शन नू कालोर होले अइय्या नू निमा ख़क्खरो कालो एरा गे, ठीक रई। अरा इदी संगे संगे ओन्टा प्लेलिस्ट रई हनी नू, ई चैनल नू, अइय्या नू निमा गे ख़क्खरो कालो इदा सीजीएल हनी करके, जेएसएससी सीजीएल, अइय्या नू निमा गे जोक वीडियो हूँ ख़क्खरो कालो, ठीक रई। लेकिन ठीक रई। अइय्या नू निमा ख़क्खरो कालो, नीम कालके असन अइय्या नू तेंगकादन, एका वीडियो रई, वीडियो तेंगका रई कि सीजीएल गही एन्दरा सिलेबस रई, अरा अइय्या नू एका एका पोथी बचना रई, अरा आ पोथी ती नीम चाजा दरा पुना पुना मेन्ता कमतिंग कादन। ठीक, कोड़े ती, तो एन्दरा कूटी गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो, ईद मझी मनो कालो। एन एरा पोल्लकन एन धपी ननके नामे पिंजा पोल्लोन एन, ठीक रई। कुटी गही बिड़दो बक मझी मनो। लेगे होरमर गे सही उत्तर बरचकी चिके D, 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 D। ठीक रई, रमेश टाना भगत, ठीक रई, ठीक, ठीक, कोड़े अन्ते। असन गही संगी बक तली। एन्दरा मनो भे, असन गही संगी बक तली। ऑप्शन क उसन, ऑप्शन ख अन्नु, ऑप्शन ग ओसन, ऑप्शन घ इसन। ठीक रई? लेगे तेंगा अन्ती। असन गही हनी संगी बक इसन। इसन। कोड़े अन्ती D मंजा केरा सन्नी यानी असन गही संगी बक इसन। लेगे ठीक रई, यशोदा, रमेश, टाना, मनीष, स्टेला, नितेश, निरंजन, रमेश, टाना, सुजीता, नितेश। ठीक, कोड़े अन्ती होरमर गे सही सही उत्तर बरआ लगी रई। लेगे नाम मुंजा बेड़ा नू अंड़सकत केरकदत, इन्ना ता जे टीप रई, इन्ना ता क्लास रई, इन्ना ता क्लास गही हुरमी ती मुंजा बेड़ा ता टीप ओन्द्रा लक्कादन। अरा ई तेंगा लक्कादन कि अक्कुन जे भी एन टीप कमचकादन, आद जो पोथी रई, आ CGL गही पोथी लेखा रई, अरा CGL नू एका सिलेबस गही पत्त नू जे एका पोथी बचना रई, आ पोथी ती चाजा दरा दी कमचकादन। आरो ओन्टा कत्था तेंगोन एन, बआ बेद्दा लक्कादन, हुरमी लेखा दोहरा लक्कादन। कि अक्कुन गुट्ठी जेतना भी हनी मेन्ता कमचकादन, एकाद हूँ रिपीटेशन मला मंजकी रई। अक्कुन जे उल्ला ती नना लक्कादन, एकाद गे हूँ रिपीटेशन मला मंजकी रई। अने दोहराचका मल रअदन। अरा ई जमा एन एरादर तेंगा लक्कादन कि एकदम पूरा चैलेंज के साथ बआ लक्कादन था कि 80% निम्है सिलेबस कवर मंजा केरकी रई। ठीक रई? इया नू ओन्टा दो ठो बस अम्बा दरा मल्ला, अदिन बछाचकन दिकादन। इदिन हूँ एरोर होले निम्है 70% ती एबव, 75 ती एबव निम्है सिलेबस कवर रई। एन्ने लेखा कत्थन बआ लक्कादन, एरा हूँ ओंगदर नीम। अरा नीम इदिन बढ़िया में दव मनो कि वीडियो ती एरा दरा नीम कॉपी नू नीम टूड़ा दिम लेवा। ठीक रई? लेकिन कोड़े अन्ती। इन्ना ता मुंजा बेड़ा ता मेन्ता ईद रई तेंगा। नीन ओन्दय एका परिया तली। नीन ओन्दय एका परिया तली। ऑप्शन क बरना परिया, ऑप्शन ख केरका परिया, ऑप्शन ग राना परिया, ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। लेगे चाड़े से कमेंट नना। नीन ओन्दय एका परिया तली। बरना परिया, केरका परिया, राना परिया, एकाद हूँ मल्ला। ठीक रई? कमेंट मल एथरा लगी रई एंगा गे, निमा मुन्दवारे री स्क्रीन बरआ लगी रई। लेगे लेगे चाड़े चाड़े कमेंट नना। ठीक रई?